हेलो नमस्कार, आप देखो तनी पावर भोजपुरी चैनल। तो सबसे पहले बता दें कि पावर स्टार पवन सिंह के कटर वाला फैंस बनी तो चैनल को सब्सक्राइब करी और वीडियो को दूर दूर तक शेयर करी। तो चलिए रुआ सभी के बता दी कि पावर स्टार पवन सिंह के कल सुबह में एगो मूवी के गाना होता है जौन मूवी के नाम हटे हर गंगे। और मूवी के सबसे बेस्ट सॉन्ग होता है जाना सॉन्ग के नाम बा पीसल भांग ए राजा। पीसल भांग ए राजा बहुत ही सुंदर इस सॉन्ग बाटे। और इनकर साथ जौन पावर स्टार पवन सिंह के साथ जौन आइटम गर्ल बाड़ी बहुत ही सुंदर और बहुत ही ज़बरदस्त ये वीडियो में काम कइले बाड़ी। और एक साथे बता दी कि जौन म्यूजिक दिले बाड़न उनका नाम है छोटे बाबा। आप सभी सुन सकतानी, बहुत ही अच्छा सॉन्ग बाटे। और लिरिक्स बाड़न विनय निर्मल, पावर स्टार पवन सिंह जी और प्रियंका सिंह जी जौन पहले इनकरा साथ में ज़्यादा तौर पर ये गाना गावत रही। और मूवी में सबसे ज़्यादा देखल जाए तो प्रियंका सिंह बहुत ही ज़्यादा सॉन्ग दिले बाड़ी। इ सॉन्ग एल्बम टाइप के बाटे, बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग बा। इस सॉन्ग के सुनी जौन कि सुबह 7 बजे DRJ रिकॉर्ड्स भोजपुरी पर रिलीज होता। और इस सॉन्ग के वीडियो के डिस्क्रिप्शन में हमरा जौन कि सॉन्ग के लिंक डला गइल बा। आप ऐसे जैसे 7 बजे इस सॉन्ग के सुन सकतानी। और सॉन्ग के सुन के आप कमेंट करके बताइए सॉन्ग आप सभी के कैसन लागला और हर गंगे मूवी कैसन लागला। और जैसे ही सॉन्ग आई एकरा के 4 घंटा के अंदर 1 मिलियन में ला देवे के बा और ट्रेंडिंग में ला देवे के बा सॉन्ग के, क्योंकि काहे से कि बहुत ही ज़बरदस्त सॉन्ग बा। और इस सॉन्ग के बता दी कि हर गंगे के सबसे बेस्ट सॉन्ग बा। ठीक बा, तो एकरा के रिलीज होते ही बवाल मचा देवे के बा। और मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद। और पावर स्टार पवन सिंह के कट्टर वाला फैंस बने तो चैनल को सब्सक्राइब करी और वीडियो को दूर दूर तक शेयर करी।